चल दूर कहीं लेके भागी जाई हो, हमरा घर के ना लोग अपनाई हो। काहे हो? अरे का बताएं। चल दूर कहीं लेके भागी जाई हो, हमरा घर के ना लोग अपनाई हो। भले कतनो मनैब देब पैसा हो, भले कतनो मनैब देब पैसा हो। तो सुनो सीख लो तरीका एगो ऐसा हो, कह दी हो पेट में बलई क्या हो। सीख लो तरीका एगो ऐसा हो, ना कह दी हो पेट में बलई क्या हो। ई तरीका ठीक रही, ये तरीका बा। मतिया मरलस तोर मतिया, कही कही के मायरो में लगे है। धरतो तो छतिया मनी है न बतिया, ले जाके मेडिकल करावे लगे है। अरे मुझे काहे नहीं करे, चिंता करो ना दोस्त हो डॉक्टर, कोनो उपाय लगा दे हो। भोल लागी कतनो खर्चा, झूठा रिपोर्ट बनवा दे हो। जब सोचता होई नहीं ऐसा हो, जब सोचता होई नहीं ऐसा हो। अरे सही कहतनी हो। सीख लो तरीका एगो ऐसा हो, कह दी हो पेट में बलई क्या हो। सीख लो तरीका एगो ऐसा हो, कह दी हो पेट में बलई क्या हो। अच्छा सोचते हैं। हमारा घर से डोली जे उठी, तोहरे घर जाई हो। दोसर के हो कोशिश जे करी, और थी मरल जाई हो। तहरा के छोड़ के दूसरा भी ना रह जानो। लाइन बारात आइन सेहरा सजा के, संग में बैंड बाजा हो। मांगी में तोहरा से नूर भरी है, धीरज कुमार राजा हो। पिके याद करे के बकोर जैसा हो, मन मन करे के बकोर जैसा हो। सीख लो तरीका एगो ऐसा हो, कह दी हो पेट में बलई क्या हो। सीख लो तरीका एगो ऐसा हो, कह दी हो पेट में बलई क्या हो। ना मनबू तो चलो, कुछ भी हो जाए साथ ना छूटे के चाहिए।